डभोई में आयोजित गुजरात केंद्रीय विश्वविद्यालय छठा दीक्षांत समारोह छो बासठ विद्यार्थी पदवी आप डभोई तालुका कुंढेला स्थित गुजरात केंद्रीय विश्वविद्यालय छठा दीक्षांत समारोह में विविध फेकल्टीना कुल छस्ो बासठ विद्यार्थी पदवी आप यूनिवर्सिटी कुलाधिपति डॉ हसमुख अढ़िया मुख्य अतिथि तरीके विद्यार्थी पदवी आपी दिकशांत સંબોધન માં ડોક્ટર અઠિયાએ કહ્યું કે આપણે હંમેશા સકારાત્મક અને વિનમ્ર રહેવું જોઈએ તેમણે વિદ્યાર્થીઓને ટેકનિકલ જ્ઞાન સાથે ભારતીય આધ્યાત્મિક જ્ઞાન મેળવવાનો સતત પ્રયાસ કરતા રહેવા માર્ગદર્શન આપ્યું હતું સાથે જ તેમણે તમામ વિદ્યાર્થીઓને સફળ જીવન માટે શુભેચ્છાઓ પાઠવી હતી આ સાથે સમારોહને સંબોધિત કરતા યુનિવર્સિટીના કુલપતિ પ્રોફેસર રમાશંકર दुबेએ જણાવ્યું હતું કે યુનિવર્સિટીના કુંઢેલા સ્થિત કેમ્પસમાં પ્રથમ વખત દીક્ષાંત સમારોહનું આયોજન થવું સમગ્ર યુનિવર્સિટી પરિવાર માટે ગૌરવની વાત છે તેમણે તમામ પદવી પ્રાપ્ત કરનાર વિદ્યાર્થીઓને ઉજ્જવળ ભવિષ્ય માટે શુભેચ્છાઓ પાઠવી उल्लेखनीय છે કે દીક્ષાંત સમારોહમાં સ્નાતક એમફિલ અને पीएचडी સહિત તમામ કોર્સના કુલ 662 જેટલા વિદ્યાર્થીઓને પદવી આપવામાં આવી હતી અને છેલ્લા બે શૈક્ષણિક સત્રોને લઈને સ્નાતક વર્ગમાં 110 સ્નાતક ઉત્તર વર્ગમાં 428 એમફિલમાં 4 અને पीएचडीમાં 120 વિદ્યાર્થીઓને પદવી આપવામાં આવી હતી आ परीक्षा नियंत्रक डॉक्टर दर्शन मारू कुल सचिव प्रोफेसर एच बी पटेल तथा विविध फैकल्टी अध्यक्षों शिक्षक गणिक कर्मचारियों हाजिर हा विद्यालय का कैंपस के में ये पहला दीक्षांत समारोह था इसकी अध्यक्षता हमारे चांसलर साहब माननीय डॉक्टर हसमुख अठिया जी ने किया और छह छात्र छात्राओं को पीएचडी एच डी और बीए की उपाधि दी गई और इसमें क्योंकि ये केंद्रीय विश्वविद्यालय है पूरे देश के अलग अलग राज्यों से छात्र इसके अंदर एडमिशन लेते हैं कश्मीर से लेकर के कन्याकुमारी तक और यहाँ गुजरात से लेकर के असम तक के हर जगह के छात्र और छात्राएँ यहाँ पर आते हैं तो आज विश्वविद्यालय में खुशी का माहौल है क्योंकि तो दीक्षांत समारोह की प्रतीक्षा लड़के बहुत दिनों से कर रहे थे और ये दो वर्षों का दीक्षांत समारोह एक ही साथ संपन्न हो रहा है और मैं बताना चाहता हूँ कि गुजरात केंद्रीय विश्वविद्यालय का जो ये कुंडेला परिसर है वो तो विगत करीब डेढ़ वर्षों से हम लोग यहाँ पर सब टीचिंग का काम पढ़ाने लिखाने का काम कर रहे हैं और आज यहाँ पर जो विश्वविद्यालय बना हुआ है वो सभी आधुनिक सुविधाओं से युक्त है यहाँ पर स्मार्ट क्लासरूम्स हैं फर्स्ट क्लास लाइब्रेरी है लड़कों को खाने पीने की रहने की सुविधा है मेस की सुविधा है और इसके साथ साथ आगे आने वाले दिनों में ये विश्वविद्यालय परिसर और आगे बढ़ेगा और समृद्ध होगा और और ज़्यादा संख्या लड़कों की यहाँ पर पढ़ने वालों की बढ़ेगी जी और भी अच्छे से सफलता प्राप्त करें क्या जीवन मंत्र क्या मंत्र क्या सफलता का देंगे आज हमारे चा -चा चांसलर साहब ने उनको जीवन का सफलता का मंत्र दिया कि आप जहाँ कहीं भी रहें विनम्र बन करके रहें आपके अंदर अहंकार बिल्कुल नहीं हो और आप समय का मैनेजमेंट करें टाइम का मैनेजमेंट करते हुए कठिन से कठिन परिश्रम करें कि कठिन से कठिन परिश्रम करेंगे तो कोई भी लक्ष्य रहेगा तो उसको आप आसानी से हासिल कर सकते हैं और सदा विनम्र बनें क्योंकि तो विनम्र रहेंगे अच्छा व्यवहार करेंगे तो आप अच्छा नागरिक बनेंगे और इस विश्वविद्यालय के अंदर अच्छे नागरिक बनने की शिक्षा दी जाती है क्योंकि तो राष्ट्रीय शिक्षा नीति दो की जो घोषणा हुई है माननीय प्रधानमंत्री जी के गाइडेंस में उसके मूल में यही है कि हम वैश्विक नागरिक बने ज्ञान अधिक से अधिक प्राप्त करें मगर हमारी जड़ें भारतीयता में रहे हम भारतीय मूल्यों और परंपराओं को आत्मसात करते हुए हम एक अच्छे नागरिक बने मेरा नाम है आसिफ खान और मैं बोलते जयपुर राजस्थान से हूँ मैंने हिंदू अध्ययन प्रथम पेज के अंदर गोल्ड मेडल प्राप्त किया है और विश्वविद्यालय परिवार का हार्दिक शुभकामनाएं और आभार इस महत्वपूर्ण अवसर पर मुझे चुनने के लिए और ये विश्वविद्यालय एक विश्वविद्यालय बल्कि मेरा परिवार है आप सभी मीडिया बंधुओं का भी धन्यवाद यहाँ आने के लिए अच्छी फीलिंग हो रही है अच्छा लग रहा है ठीक लगता है जब आप मेहनत करते हैं पूरे साल और अच्छे परिणाम आते आगे हैं ऐसे परिणाम जो आपकी उम्मीदों के साथ आपकी आकांक्षाओं के साथ जुड़ते हैं और अच्छा लग रहा है बहुत बढ़िया लग रहा है सफलता की सीढ़ी चढ़ने के लिए कैसा कैसा सफलता की सीढ़ी चढ़ने के लिए मैं यही कहूँगा कि ये प्राथमिक जो सीढ़ियाँ हैं ये एक बड़ी कंक्रीट के रूप में काम करती है हमारे आगम भविष्य के लिए हम आई के अंदर मैं फिलहाल काम कर रहा हूँ और आई के अंदर एडमिशन लेने और नौकरी करने के लिए ये उपलब्धियाँ जो है बहुत बड़ा रोल अहम अदा करती है और मैं खुश हूँ मैं कुछ इस विषय पे मैं और ज़्यादा बोलने के लिए यही कहूँगा कि शब्दों का रिपीटेशन हो जाएगा अगर मैं बार बार अपनी भावनाओं को व्यक्त करता हूँ तो थैंक यू मेरा नाम दीक्षिता देव प्रकाश है और मैं आसाम राज्य से आती हूँ और मुझे ये डिग्री मास्टर्स ऑफ कंपैरेटिव लिटरेचर में, में मिली है तुलना मूलक साहित्य और इसका पूरा श्रेय सिर्फ़ और सिर्फ केंद्र विश्वविद्यालय गुजरात को जाता है कि सारे देश विदेश से ये लोग इकट्ठा करते हैं ये छात्र इकट्ठा करते हैं शिक्षक इकट्ठा करते हैं और हमें सोचने की और बोलने की हिम्मत देते हैं और मुझे सभी छात्रों से सभी लोगों से जो इस चैनल से जुड़े हुए हैं यही मैसेज है कि पढ़ते रहिए जितना हो सके पढ़िए और अपने सोच को कभी बोलने से मत डरिए क्योंकि अगर आप डर गए तो आप हार गए धन्यवाद इस विषय में आपका कॉन्फिडेंट लेवल कैसे आता है मेरे इस विषय में कॉन्फिडेंट लेवल आता है क्योंकि मैंने बचपन से ही बहुत पढ़ाई की है मेरे मेरा मन मेरा हॉबी हमेशा रीडिंग था और मैंने ये साहित्य से लेकर मैं बहुत जुड़ी हुई हूँ क्योंकि इस देश में या फिर विदेश में इस राज्य में इस दुनिया में जो भी हो रहा है सिर्फ एक साहित्य ही बता सकता है आपको कि आपसे इसे कैसे जूझना है और कैसे रहना है धन्यवाद हूँ मूल सूरत ही छूँ अने मैं अनुस्नातक नो अभ्यास गुजरात केंद्रीय विश्वविद्यालय में करो આ બે મેડલ મને મળ્યા એક તો યુનિવર્સિટીનું મેડલ અને બીજું કવિશ્રી પિનાકીન ઠાકોર સાથે જોડાયેલું આ મેડલ છે ચંદ્રક છે એ પૂરતે મોટા કવિ અને એમના નામ સાથે જોડાયેલું ચંદ્રક આપણને મળે એટલે એ તો આનંદની જ વાત હોય ચંદ્રકો મળ્યા છે એ આનંદની વાત છે પણ એની સાથે બીજી આનંદની વાત એ છે કે આ બે વર્ષ દરમિયાન અમને સાત એટલે કે અમારા કહેવાય ને કે જેમ મેઘધનુષના સાત રંગો છે એમ અમારા આ સાત રંગો હતા અમારા ગુરુજીઓ દરેકની પાસેથી અમે કંઈક ને કંઈક શીખ્યું છે મિનેશ સર અને રાજેશ સર તો અહીંયા છે જ ખરેખર અમને કંઈ પણ હોય એટલે દરેક ક્ષણે અમારી સાથે રહ્યા છે અને આ એમની જ મહેનત છે એટલે આ મેડલ ખરેખર અમારા કરતાં વધારે એ સાથે ગુરુઓના છે તો અજય સર રાજેશ સર મિનેશ સર દીપક સર બળદેવ સર સંગીતા મેડમ અને પ્રતિભા મેડમ તો આ બંને મેડલ હું આ સાથે ગુરુજનોને અર્પણ કરું છું અને આજના યુગમાં ખરેખર વિદ્યાર્થીઓને જે મોબાઈલનું ઘેરું લાગ્યું છે હા અને એના કારણે માતૃભાષાથી લોકો દૂર જઈ રહ્યા છે શું કહેશો એક વાત તો એ સાચી છે કે ગેલું તો છે જ પણ કદાચ જે સમસ્યા હોય છે એમાંથી જ આપણે રસ્તો કરવાનો હોય છે એટલે એમ કેવું કે લોકો એટલે વિદ્યાર્થી માતૃભાષાથી દૂર જઈ રહ્યો છે એના કરતાં વધારે એ કે દરેક ભાષાઓને આપણે એક જગ્યાએ લાવીએ આ એવું નથી કે કોઈ ભાષા વધારે સારી કે વધારે ખરાબ બિલકુલ એને માતૃભાષામાં શિક્ષણ મેળવવું જ જોઈએ પણ એને એ સિવાયની બધી ભાષાઓનું પણ શિક્ષણ હોવું જોઈએ પણ જરૂરી એ છે કે જો એને માતૃભાષા બરાબર આવડતી હશે તો દુનિયાની બધી જ ભાષાઓ એના ખોળે આવી જવાની છે એટલે ખૂબ જરૂરી છે માતૃભાષામાં શિક્ષણ મેળવવું અને આપણે આ મોબાઈલમાંથી જ એક નવો રસ્તો કાઢવો જોઈએ કે જેનાથી બાળકો માતૃભાષાની નજીક આવી શકે સમાચારની અવનવી અપડેટ જોતા રહો નીખરતા ગુજરાત ન્યૂઝ સાથે નીખરતા ગુજરાત ન્યૂઝ ને લાઈક શેર સબ્સ્ક્રાઇબ કરો અને બેલ આઇકન દબાવીને સમાચારની ઝળપી માહિતી મેળવો